दव पइन होरमा संगी बगरिन। चाड़े चाड़े लाइव बरना गे चिहुट ननके। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। और नम्है ग्रुप नू शेयर ना। तो जमोरिन एक बार दव पैरी और नम्है इन्ना फिर 50 गो मेन्ता रई संगी बगरो, नीम घोखा के प्रैक्टिस शीट जैसन रई। 50 गो मेन्ता नू एवंदा दव मनी अदिन लास्ट नू कमेंट नना की भी तेंगना रई है मला। तो निमक बढ़िया से मॉडल शीट जैसन लवना रई, हुरमी अबड़ा ते मेन्ता रई संगी बगरो। तो गुचा नाम स्टार्ट नन्दत, बेड़ा हूँ मंजा केरा। और चैट बरई का मा बरई ओन्द एड़खेमा चैट ना, नहीं तो फिर दिक्कत नना हेरो। चैट ना संगी बगरो। जत गुचा स्टार्ट नन्दत है मला। पहला नंबर नम्है मेन्ता मनो कालो, अयंग बोंगनुम बरई अत्तु मुन्धिम पुनस तंग्है कुक्क ता एन्दरन ओथोरदस। अयंग बोंगनुम बरई अत्तु मुन्धिम पुनस तंग्है कुक्क ता एन्दरन ओथोरदस। ऑप्शन रई टोपिन, पगड़िन, चश्मन, जूतन। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगरो। अयंग बोंगनुम बरई अत्तु मुन्धिम पुनस तंग्है कुक्क ता एन्दरन ओथोरदस। ऑप्शन रई टोपिन, पगड़िन, चश्मन, जुतन। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। ओ कमेंट बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन अवाकिन ती। अदिन तो एन घोखआ हेलरकदन कि इन्ना कमेंट एकासे मल बरआ लगी, है मला। कमेंट करी इसन निंदकी रई। पहें कमेंट मल बरआ लगिया है गुसन। तो एकासे का निम्है उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। A, जे एन्दरा रई, मानिम उतारा रई संगी बगरो, इदी मानिम उतारा A मनो कालो टोपिन, जे कि निम्है सही मंजा केरा। 50 गो मेन्ता नू एवंदा दव मनी, अदिन हूँ कमेंट नना की तेंगके ख़ोख़ा नू, है मला। दूसरा नंबर एरदत, तंग्है एस्पी गही झला झूला नू एड़पा बरदस ने हरा तेंगा। तंग्है एस्पी गही झला झूला नू एड़पा बरदस ने तेंगा। लेड़गस, ढकरस, पुनैस, ममुस। तो तंग्है एस्पी गही झला झूला नू ने एड़पा बरई संगी बगरो, कमेंट नना। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो एरा हेलरकदन कि जगरामस गही C बरआ लगी। तो जमुन के एरा हेलरकदन C बरआ लगी, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, है मला। तंग्है एस्पी गही झला झूला नू ने एड़पा बरदस, तो पुनैस बरदस, है मला। जमुर की बरआ लगी एस्पी 3, ठीक रई, एकदम मानिम उतारा रई होरमर गही। पुनैस, हाँ, मानिम उतारा रई, अलमन कुजूरस बरआ हेलरकदस पुनैस। अन्नेम गुचा नाम तीसरा नंबर मेन्ता एरदत, पुनैस टूड़दस बरदस की एन्देर आल बंदस की एड़पा किर्रदस। पुनैस टूड़दस बरदस की एन्देर आल बंदस की एड़पा किर्रदस। तो ऑप्शन रई DSP, SP, CO, BDO। पुनैस टूड़दस बरदस की एन्देर आल बंदस की एड़पा किर्रदस। ऑप्शन रई DSP, SP, CO, BDO। और एवंदा सही मनी संगी बगरो, ख़ोख़ा नू तेंगना रई, तो नीम भी एरते काल के। अलमन कुजूरस, तिग्गा B, B, era हेलरकदन जमुर गही B उतारा बरआ हेलरकी रई। मानिम अक्कय दव, इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। अंजुरा केरकेट्टा B, एकदम मानिम उतारा रई, पुनैस टूड़दस बरदस की एन्देर आल बंदस की एड़पा किर्रदस, तो ईस SP बंदस दकी एड़पा किर्रदस, है मला। मानिम उतारा रई। अन्ने चौथा नंबर एरदत, आह्लाद तिर्कीस संगे एन्देर पुरस्कार सरकार तरती, आह्लाद तिर्कीस गे एन्देर पुरस्कार सरकार तरती ख़क्खरकी रई संगी बगरो। ऑप्शन रई A, राष्ट्रीय पुरस्कृत शिक्षक, एड़पा पल्ली एरना, समाज सेवा में पुरस्कृत, खेल कूद में पुरस्कृत। तो आह्लाद तिर्कीस गे सरकार तरली एन्देर पुरस्कार ख़क्खरकी रई संगी बगरो। ऑप्शन रई राष्ट्रीय पुरस्कृत शिक्षक, एड़पा पल्ली एरना, समाज सेवा में पुरस्कृत, खेल कूद में पुरस्कृत। तो A, B, C, D जेम रई आंसर अदिन कमेंट नना संगी बगरो सौकेट नू। ऑप्शन रई राष्ट्रीय पुरस्कृत शिक्षक, एड़पा पल्ली एरना, समाज सेवा में पुरस्कृत, खेल कूद में पुरस्कृत। तो आस एन्देर गही तरले, एन्देर नलख ननालियस आस गही जे अदिन समाज तरले पुरस्कृत नंजका रई। इदिन कमेंट ना। C उत्तर बरआ लगी एरालदन और कमेंट ना संगी बगरो। A हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। अलमोन कुजूरस गही A बरआ लगी, जगराम A, Anjora C और प्यारी गही भी C बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। अला तिर्की संगे एन्देर पुरस्कार सरकार तरती ख़क्खरकी रहचा। तो ई पुरस्कृत शिक्षक आस गे सरकार तरले ख़क्खरकी रहचा, है मला। इदी गही मानिम उतारा A मनो कालो। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, पाँचवा नंबर एरदत, अला तिर्कीस एका लूर कुड़िया नू बचतआ लगियस। अला तिर्कीस एका लूर कुड़िया नू बचतआ लगियस। ऑप्शन रई गोस्सनर हाई स्कूल राँची लूर कुड़िया नू, सेंट पॉल्स हाई स्कूल राँची, संत जेवियर हाई स्कूल राँची, संत तवाना हाई स्कूल राँची। तो एका लूर कुड़िया नू अला तिर्कीस बचतआ लगियस संगी बगरो, कमेंट ना। पाँचवा नंबर मेन्ता रई, अला तिर्कीस एका लूर कुड़िया नू बचतआ लगियस। पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगरो। इबड़ा मेन्ता हुरमिद मिंजकी रई एन तेंगा चिआलदन, एकअम मला एकअम बिड़ना नू हुरमिद मिंजकी रई संगी बगरो। है मला। होरमर गही कमेंट बरना चाहिए, जामुर गही एन बआ हेलरकदन। अला तिर्कीस एका लूर कुड़िया नू बचतआ लगियस, नीम भी कमेंट नन्ना की चिउट ना संगी बगरो। जामुर ही कमेंट बरना चाहिए। तो जितना जामुर रअदर होरमर ही कमेंट बरना चाहिए संगी बगरो, तब और दव लग्गो मानिम है मला। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, आस एका लूर कुड़िया नू बचतआ लगियस, तो सेंट पॉल्स हाई स्कूल राँची लूर कुड़िया नू बचतआ लगियस संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो है मला। जामुर कमेंट ननर जामुर गे, अन्नेम छठा नंबर एरदत, कुँड़ुख़ सहिया एन्देर माघे पुथी तली। कुँड़ुख़ सहिया एन्देर माघे पुथी तली। उपन्यास हकी, नाटक हकी, कथडंडी हकी, व्याकरण हकी। कमेंट ना संगी बगरो, कुँड़ुख़ सहिया एन्देर माघे पुथी तली। सुरेंद्र कुमार A बआ हेलरकदस, और कमेंट ना संगी बगरो, कुँड़ुख़ सहिया एन्देर पुथी तली। उपन्यास, नाटक, कथडंडी, व्याकरण। इबड़ा हुरमी मेन्ता मेंजका रई संगी बगरो, अदिन मेना हेलरकदन दोबारा रिपीट ननर की। जामुर गे कमेंट नन्ना रई। तिग्गा D नना हेलरकी रई और जगराम A नना हेलरकदस। और प्यारी A और कृष्णा उराँव A उतारा बरआ लगी। तो कुँड़ुख़ सहिया एन्देर माघे पुथी तली, एन्देर पुथी तली, एन्ने मेन्ना की इसन चिहुट नंजका रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, सुरेंद्र कुमार ग्रामर बआ हेलरकदस, एकदम मानिम व्याकरण है मला। इद एन्देर पुथी हकी, तो कुँड़ुख़ सहिया व्याकरण पुथी हकी संगी बगरो, एन्देर पुथी हकी, तो इद हकी व्याकरण पुथी। अन्नेम सतवाँ नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई। कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई, है मला। सतवाँ नंबर मेन्ता रई, कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई। इसन हरमन कुजूरस बअर कादस कि जमुर उतारा चिआ, अकय दव मानिम बअर कादस जमुर उतारा चिआ संगी बगरो, और होले एन्देर मनो का इसन, प्रैक्टिस मनो कालो, रिवीजन जैसा मनो कालो, है मला। सतवाँ नंबर एरा, कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई। ऑप्शन रई एडमंड टोप्पो, बिमल कुमार टोप्पो, अहलाद तिर्की, डॉक्टर निर्मल मिंज। तो कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई संगी बगरो, तो एडमंड टोप्पो, बिमल कुमार टोप्पो, अहलाद तिर्की और डॉक्टर निर्मल मिंज। सेंट पॉल लुरकुड़िया। हाँ, मानिम उतारा रई। C, C, C उतारा बरआ लगी एरा कादन जमुर गही। अकय दव मानिम उतारा बरआ लगी, इदी मानिम उतारा मनो कालो अहलाद तिर्की संगी बगरो, मतलब कुँड़ुख़ सहिया पुथिन ने टूड़की रई, तो अहलाद तिर्कीस टूड़कादस संगी बगरो, अकय दव मानिम जमुर गही दव उतारा बरआ लगी, C उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम अठवाँ नंबर एरदत नाम, मुन्ता पूँप झुम्पा पुथिन टूड़ुस गही एन्देर नामे तेंगा। और ओन्टा पुथी रई मुन्ता पूँप झुम्पा। ई पुथिन टूड़ुस गही एन्देर नामे रई। ऑप्शन रई इसन बिहारी लकड़ा, दौले कुजूर, अहलाद तिर्की, एडमंड टोप्पो। C उतारा बरते रई। सुरेंद्र कुमार 8 गही B बअर कादस, तिग्गा 8 गही B बआ लगी। कृष्णा उराँव भी B बरआ लगी। तो इसन एरा संगी बगरो, अठवाँ नंबर रई, मुन्ता पूँप झुम्पा पुथिन टूड़ुस गही एन्देर नामे तेंगना रई। ऑप्शन रई बिहारी लकड़ा, दौले कुजूर, अहलाद तिर्की और एडमंड टोप्पो। तो अकय दव संगी बगरो, निम्है होरमर गही मानिम उतारा बरचा है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो संगी बगरो, दौले कुजूर, है मला। अन्नेम नवा नंबर एरदत नाम, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके तेंगा संगी बगरो, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके संगी बगरो, कमेंट नना की तेंगा। नवा नंबर नम्है मेन्ता रई, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके तेंगा। लीला, डंडी, कत्थडंडी, कत्थखीरी। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके तेंगा। लीला, डंडी, कत्थडंडी और कत्थखीरी। इबड़ा हुरमी मेन्ता ओन्द एंड़ खेवा हुरमी मॉडल सेट नू इबड़द मेंजकी रई संगी बगरो। अबड़ा ती एन छाँट छाँट के टूड़चका रअदन, है मला। अबड़ा मॉडल सेट नू ती एन नन्तओ चिओन पाकेन, डायरेक्ट एंगा टूड़ना के भी चाड़ मल मनो पाकेन, लेकिन अइय्या और भी नन्ना हन्नी ता टॉपिक ता मिक्सिंग मेन्ता रई। अदी चलते सोचकन कि घोखचकन कि जे भी नन्तओन तनी कमेम सही, लेकिन जितना मतलब JSSC CGL नम्है बरआ ओंगी, अबड़ा मेन्ता नुम नन्तओन, है मला। बअर की तेन सुने एंगा एन्ने टूड़ना मना हेरकी रई। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके तेंगा, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ऑप्शन रई एरा लीला, डंडी, कत्थडंडी, कत्थखीरी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, कत्थडंडी पुथी हिके ईद, है मला। इदिन ने टूड़की रई, तो दौले कुजूरस टूड़का रअदस। अन्नेम 10वाँ नंबर एरा संगी बगरो, अकय दव निम्है एकदम होरमर ही मानिम उतारा बरचकी रहचा। एन्नेम अकय खुसमारका लग्गी संगी बगरो, अक्कुन जता एरा हेरकदर कि जय बग्गे संगी बगर गही कमेंट बरआ हेरकी रई, होरमर गही सही दिम कमेंट बरआ लगी, है मला। नेखय गलत मल बरआ लगी, अदिन एरा की लग्गी का तैयारी एकदम अकय दव नंजका रअदर नीम संगी बगरो, एकदम बिंदास रअके एन्नेम। अब एरदत नाम 10वाँ नंबर, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी हिके। अब कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एन्देर पुथी हिके संगी बगरो एरा, डंडी, कत्थाइन, कत्थडंडी, कत्थखीरी। C बरआ लगी एरा लगदन B। एन्ने ने कटी एंगा बुझुरआ गे दिक्कत मल लगी संगी बगरो, 10 गही C का 9 गही B एन्ने नना चिआ, काहे कि ओन्टम बरई होले तो लग्गी ख़ा इदी गही बरआ लगी, लेकिन ओन्टा कुन एरदन जगराम उराँवस गही C रई, प्यारे गही B रई, तो अन्ने नू कन्फ्यूजन बेसे मनी काली। तो 10 गही काय मनो अदिन नना संगी बगरो, होले एंग्है भी जे कन्फ्यूजन रई आद दूर मनो कालो। कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी हिके। कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एन्देर पुथी हिकी? तो अकय दव जमोर गही पहें मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो। और निम्है एरा हेलरकदन जमोर गही एकदम दव उतारा बरआ लगी है मला। मतलब कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एन्देर पुथी हिके, तो ईद कत्थायन पुथी हिके। कत्थायन यानी ईद हूँ व्याकरण पुथी हिके संगी बगरो, है मला। ईद भी एन्देर पुथी हिके, व्याकरण पुथी हिके। कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एन्देर पुथी हिके, तो व्याकरण पुथी हिके। इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, कत्थायन। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगरो, अक्कुन नम्है 10 गो मेन्ता रहचा जे आद मुंजरा केरा संगी बगरो, अक्कुन और इसन रई मेन्ता इसन एरा लेवा। इदिन एक बार मल संगी बगरो, चार बार एरना ले होना रई, काहे कि एन्देर मनो कालो एन्ने नू रिवीजन मनो कालो है मला, एन तेंगा चार हेलरकदन इबड़ा हुरमी मेन्ता एन्देरिम मला एन्देरिम हन्नी नू बिड़ना नू मिंजकी रई। अबड़ा नू एन ओन्दरना गे चिहुट नंजकदन। चलो इसन एरा 11 नंबर एरदत, झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया तेंगा। झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया तेंगा। ऑप्शन रई डॉक्टर नारायण भगत, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और इग्नेस कुजूरस। झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया तेंगा संगी बगरो, डॉक्टर नारायण भगत, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और इग्नेस कुजूर। इया मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट ना। झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया तेंगा। तो डॉक्टर नारायण भगत, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और इग्नेस कुजूर। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगरो। कृष्णा उराँवस गही B उतारा बरआ लगी। जगराम उराँव C नलदस, अंजोरा केरकेट्टा 11 B बआ हेलरकदस। तो झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया संगी बगरो। C हूँ बरआ हेलरकदन। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C बरआ लगी, D हूँ बरआ लगी रलदन मानिता कुमारी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, इग्नेस कुजूरस ओथरआ लगियस है मला। झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया तेंगा, तो इदिन ओथरआ लगियस इग्नेस कुजूर। इबड़न याद उइना रई संगी बगरो, इबड़न पूरा अख़ना रई। झारखंड समाचार कागद ने ओथरआ लगिया, तो इग्नेस कुजूरस ओथरआ लगियस। अन्नेम 12 नंबर नाम एरदत, बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिकी तेंगा। बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिकी तेंगा। ऑप्शन रई डॉक्टर नारायण भगत, B रई बिहारी लकड़ा, C रई डॉक्टर हरि उराँव और D रई जुएल लकड़ा। तो बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिकी तेंगा। डॉक्टर नारायण भगत, बिहारी लकड़ा, डॉक्टर हरि उराँव और जुएल लकड़ा। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। C, A, दू गो उतारा बरआ लगी संगी बगरो, एंड़ गोटंग। बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिकी तेंगा संगी बगरो, डॉक्टर नारायण भगत या बिहारी लकड़ा या डॉक्टर हरि उराँव और जुएल लकड़ा। तो अकय दव मानिम उतारा बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो C, doctor Hari Oraon मनो कालो है मला। बकपुन चंदो अतखा गही संपादक ने हिकी तेंगा। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो डॉक्टर हरि उराँव, है मला। आगे एरदत नाम 13 नंबर एरदत, बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी तेंगा। बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी तेंगा। ऑप्शन रई 2008, 2011, 2012, 2009। बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी तेंगा सगे बगरो, 2008, 2011, 2012, 2009। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। C बरआ लगी एरालदन, मानिता कुमारी C और जगराम उराँव C नना हेलरकदस। और तिग्गा 2011, क्लियर नहीं दिख रहा है, हाई क्वालिटी पिक्चर। तो क्लियर मल एथरआ लगी बआ हेलरकदस। क्वालिटी कटी काला की बढ़वा के संगी बगरो, 2012 हूँ बरआ हेलरकी रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, 2011 ईस्वी चान ती उरखी, है मला। बकपुन चंदो अतखा एका ईस्वी चान ती उरखी, तो 2011 ईस्वी चान ती उरखी। कृष्णा C नना हेलरकदस, इदी ही उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो। अन्नेम एरा 14 नंबर एरदत, बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती। बकपुन चंदो अतखा रई अद उरखी एका जिला ती उरखी। ऑप्शन रई एरा संगी बगरो, ऑप्शन इसन सिमडेगा, गुमला, लातेहार, राँची। सिमडेगा, गुमला, लातेहार और राँची। तो बकपुन चंदो अतखा रई अद एका जिला ती उरखी संगी बगरो, कमेंट नना। बकपुन चंदो अतखा एका जिला ती उरखी। ऑप्शन रई सिमडेगा, गुमला, लातेहार, राँची। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। तिग्गा राँची, अलमोन राँची और जगराम उराँव D नना हेलरकदस। अकय दौ रई, सॉकेट नू आंसर नना हेलरकदस आद हूँ दौ रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो संगी बगरो, राँची मनो कालो, है मला। बकपुन चंदो अतखा उरखी एका जिला ती, तो ईद उरखी राँची ती उरखी संगी बगरो। अन्नेम एरदत नाम 15 नंबर गुचा, नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। एडमंड टोप्पो, जुएल लकड़ा, इंद्रजीत उराँव, सरन उराँव। तो नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी संगी बगरो, कमेंट ना। एडमंड टोप्पो, जुएल लकड़ा, इंद्रजीत उराँव, सरन उराँव। जगराम B बआलस, कृष्णा B और अंजोरा B, Manish B, Jual लकड़ा, अलमोन कुजूर जुएल लकड़ा बआलस। तो नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई, 15 B, अकय दौ। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, जुएल लकड़ा, जे निम्है जामोर गही होरमर गही मानिम उतारा रई। अन्ने 16 नंबर एरदत, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर संगी बगरो। ऑप्शन रई चाली, मड़ई, धुमकुड़िया, चाला टोंका। एन्देर बानर? कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर संगी बगरो। ऑप्शन ना चाली, मड़ई, धुमकुड़िया, चाला टोंका। स्पीड कमेंट नना संगी बगरो, स्पीड। C उतारा बरआ लगी एरा हेलरकदन जामोर गही। तो अकय दौ, इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जे निम्है जामोर गही दौ उतारा बरचा, है मला। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर, तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन धुमकुड़िया बानर। अन्नेम 17 नंबर एरा, धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया। धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया। ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव और अहलाद तिर्की। तो धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया संगी बगरो, कमेंट नना। 17 नंबर रई। ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव और अहलाद तिर्की। D। Ahlad तिर्की अलमन कुजूर नर कादस, जगराओं उराँव। D। तो अकय दव संगी बगरो, निम्है जमुर गही एरा हेलरकदन एन मानिम उतारा बरआ लगिया, है मला। धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया, तो धुमकुड़िया अतखा अहलाद तिर्कीस ओथरआ लगिया संगी बगरो, जे निम्है जमुर गही एकदम मानिम उतारा रई। एरके संगी बगरो, अगर इदी नीम उतारा एकदम सही से नना चाहर कादर होले निम्है भी कॉन्फिडेंस बढ़रओ काला, है मला। काहे कि इबड़ा हुरमिद मेन्ता इन्द्रिम मला इन्द्रिम बिड़ना नू मेंजकी रई। अन्नेम नाम एरदत, 18 नंबर एरदत। 18 नंबर एरदत संगी बगरो, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके संगी बगरो, ऑप्शन रई एकदा धकी तेंगके, नम्है एड़पा, सिंदरी, इन्नेलता, खल्ली अयंग। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। 18 गही C बरआ हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगरो। इन्नेलता अलमोन कुजूर बआ हेलरकदस। जगरामस भी C नना हेलरकदस। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिकी, तो ईद हिकी इन्नेलता पुथी हिकी संगी बगरो, जे निम्है जमुर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी, है मला। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी इन्नेलता हिकी। अन्नेम 19 नंबर, पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिके। पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिके। एकदा धकी ऑप्शन इसन एरा ले होआ संगी बगरो, A नू रई कुँड़ुख़ कत्थबिल्ली, B नू रई कुँड़ुख़ ग्रामर, और C नू रई चुरकी डहरे, और D नू रई कुँड़ुख़ कत्थायन। तो पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिके, एकदत कत्थायन पुथी हिके संगी बगरो। पीसी बेकस गही टूड़का पुथी एकदत हिकी संगी बगरो, कमेंट नना। पीसी बेकस गही टूड़का पुथी हिके। कुँड़ुख़ कत्थबिल्ली, कुँड़ुख़ ग्रामर, चुरकी डहरे, कुँड़ुख़ कत्थायन। तो तिग्गा C बरआ लगी, कृष्णा उराँव C बरआ लगी। सुषमा टोप्पो भी C बरआ लगी। तो एरा संगी बगरो, पीसी बेकस गही पुथी हिके। एंगा तो लग्गा हेलरकी रई कि इया नीम होरमर जमुर एकदम तुक्का लगबाचका चिकर, एरा एरी लग्गा हेलरकी रई, है मला। पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिके, इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, है मला, कुँड़ुख़ कत्थबिल्ली, है मला, इदी मानिम उतारा मनो कालो, कुँड़ुख़ कत्थबिल्ली, है मला, पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिकी कुँड़ुख़ कत्थबिल्ली। एंगा लग्गा लगी जमुर इया तुक्का लगबाचका चिकर ते एरा एरी लग्गा हेलरकी रई। चले आस बआलदस ते इदिम सही मनो ते लगबाचा C का, लेकिन कोई दिक्कत मल्ला। अब अख़आ काला पीसी बेकस गही कत्थायन पुथी हिके, एकदा पुथी हिकी तो कुँड़ुख़ कत्थबिल्ली। मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, पीसी बेकस गही कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी हिके। अन्नेम 20 नंबर एरदत नाम, कुँड़ुख़र पंचायतन बानर, कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बानर, भुइँहारी, पंचोरा, खोड़हा, पड़हा, एन्देर बानर तेंगा संगी बगरो, कुँड़ुख़र पंचायतन बानर, एन्देर बानर, भुइँहारी, पंचोरा, खोड़हा, पड़हा, एन्देर बानर तेंगा संगी बगरो। B उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। तो कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बानर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो पंचोरा, जे निम्है जमुर गही दव उतारा रई, है मला। कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बानर, तो कुँड़ुख़र पंचायतन पंचोरा बानर। अन्नेम 21 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू लीला बानर अदिन हिन्दी नू एन्देर बानर तेंगा। कुँड़ुख़ नू लीला बानर अदिन हिन्दी नू एन्देर बानर तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई एरा इसन, कहानी, उपन्यास, नाटक, निबंध। कुँड़ुख़ नू लीला बानर अदिन हिन्दी नू एन्देर बानर, कहानी बानर, उपन्यास बानर, नाटक बानर, निबंध बानर। एन्देर बअनर एरा संगी बगरो, एन्ने आसान, एन्ने सेब्बा मेन्ता हूँ मेनी। है मला, लग्गी जैसे कि तो अपने से कमचका रई, मगर अपने से मल्ला कमचका, मतलब एन मल कमचका रअदन संगी बगरो, ईद एकआ मला एकआ सेठ ते दिम होचका रअदन, जे कि एन्ने सेब्बा कत्था भी मेनी, एन्ने सेब्बा मेन्ता भी मेनी, लेकिन नेका गे मल्ला पता अबड़र गे तो ओत्था लग्गो, और नेक अख़आ हेलरकदर अबड़र गे तो पूरा सेब्बा लग्गो, कि इदिन मेन गा बचते बचते बरआ हेलरकन तो एकासे बल्लोन। कुँड़ुख़ नू लीला बअनर, अदिन हिन्दी नू एन्देर बअनर, तो अदिन हिन्दी नू बअनर संगी बगरो नाटक बअनर, है मला। कुँड़ुख़ नू लीला बअनर, अदिन हिन्दी नू एन्देर बअनर, तो हिन्दी नू अदिन बअनर नाटक। जे कि निम्है जम्मोर गे एकदम दौ उतारा रई, तो होरमर जम्मोर एन एरा हेलरकदन कि जितना नीम बिड़ना गही तैयारी नना हेलरकदर मला, अबड़र दिम रअदर। काहे कि एन्ने सेब्बा सेब्बा मेन्ता नम्है कुँड़ुख़ नू मेनी, और नीम घोखदर कि ओत्था मेन्ता मेनी एन्ने बअर की कुँड़ुख़ सिलेबस होअम मा होअदर, तो एरा लवा एकासे सेब्बा मेंजकी रई। अन्नेम नाम 22 नंबर एरदत एरा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर। एरा इसन कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ ईद भी अकय सेब्बा रई। ऑप्शन रई, क कुँड़ुख़ कत्थखीरी, ख कुँड़ुख़ कत्थपंडी, ग कुँड़ुख़ कत्थडंडी, घ कुँड़ुख़ कत्थसोर। 22 नंबर मेन्ता संगी बगरो, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर। कुँड़ुख़ कत्थखीरी, कुँड़ुख़ कत्थपंडी, कुँड़ुख़ कत्थडंडी, आ कुँड़ुख़ कत्थसोर। इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। 22 नंबर ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके संगी बगरो। B बरआ लगी एरा हेलरकदन सुषमा टोप्पो गही। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर। अलमोन कुजूर B बरआ हेलरकी रई। अक्कुन भी तुक्का लआ हेलरकदर एंगा लग्गा हेलरकी रई। एल्चा एल्चा आंसर बरआ हेलरकी रई। 22 B तो अकय दव, लेकिन निमा गे चाँड़े चाँड़े उतारा नन्ना रई, है मला। इदी मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, है मला। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कुँड़ुख़ साहित्यन एन्देर बअनर, तो इदिन बअनर कुँड़ुख़ कत्थपंडी बअनर, है मला। एन्देर बअनर, तो कुँड़ुख़ कत्थपंडी बअनर संगी बगरो, इदी ही मानिम उतारा ख मनो कालो इदी ही। इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, इदी ही मानिम उतारा मनो कालो ख। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगरो। मुन्द मेन्ता एरदत एरा 23 नंबर, कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर तेंगा। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर तेंगा संगी बगरो। बायतुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। तो कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर। एरा संगी बगरो एन्ने सेब्बा सेब्बा मेन्ता हूँ मेंजकी रई, है मला। जैसे कि इबड़ा मुरुक धरी सेब्बा रई। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर तेंगा। बायतुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। चाँड़े चाँड़े कमेंट नना संगी बगरो, कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर तेंगा। ऑप्शन रई बायतुर्रा, कत्थपंडी, कत्थसोर, कत्थखीरी। अकय दव अक्कुन जमोर गही उतारा बरचा घोखा हेलरकदन, और जमोर गही एकदम मानिम उतारा बरचा, है मला। कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर, तो इदिन बअनर बायतुर्रा बअनर, है मला। इदिन एन्देर बअनर कुँड़ुख़ नू बायतुर्रा। अन्नेम 24 नंबर एरा, पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एका जनजाति नू रई। पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एका जनजाति नू रई। ऑप्शन रई एरा संगी बगरो, एका जनजाति नू रई, उराँव अरा संथाल नू, खड़िया अरा हो नू, मुंडा अरा कुरमाली नू, नागपुरी अरा पंचपरगनिया नू। तो एका रई संगी बगरो कमेंट नना, पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एका जनजाति नू रई। 23 गही A, हाँ, 23 गही मानिम A उतारा रहचा। अक्कुन 24 गही कमेंट नना संगी बगरो। कृष्णा A नना हेलरकदस, सुषमा A, Anjora A, मनीता A नना हेलरकी रई। तो कुँड़ुख़ पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एका जनजाति नू रई संगी बगरो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी ही मानिम उतारा मनो कालो A, जे कि निम्है दौ उतारा रई संगी बगारो, है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो A मनो कालो, जे कि निम्है मानिम उतारा बरचकी रई। अन्नेम नाम मुन्द एरदत संगी बगारो गुचा, 25 नंबर एरदत, केचका आलर गे मसड़ा नू माड़ो बीरी खज्ज एका ख़ेक्खा ती चिनर। केचका आलर गे मसड़ा नू माड़ो बीरी खज्ज एका ख़ेक्खा ती चिनर। ऑप्शन रई उल्टा ख़ेक्खा ती, डेब्बा ख़ेक्खा ती, तीना ख़ेक्खा ती, दुयो ख़ेक्खा ती। एका ख़ेक्खा ती चिनर संगी बगारो, केचका आलर गे मसड़ा नू माड़ो बीरी खज्ज एका ख़ेक्खा ती चिनर। उल्टा ख़ेक्खा ती, डेब्बा ख़ेक्खा ती, तीना ख़ेक्खा ती और दुयो ख़ेक्खा ती। तो नम्है कुँड़ुख़ रीति रिवाज नू एन्दरा रई संगी बगारो अदिनिम कमेंट ननके, है मला। हो सके नन्ना जतिया नन्ना नन्ना भी नन्ना होते, लेकिन नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्दरा रई आदिम चलरओ इया। तो A हूँ बरआ लगी एरालदन और D हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। और लेंगा ख़ेक्खा ती हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। और निकिम बायाँ दहिना हूँ ननम चिआ। लेकिन नम्है कुँड़ुख़ नू बायाँ दहिना मल चलरई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, केचका आलर गे मसड़ा नू माड़ो बीरी एका ख़ेक्खा ती खज्ज चिनर। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी ही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो संगी बगारो, इदी ही मानिम उतारा मनो कालो B, डेब्बा ख़ेक्खा ती चिनर, है मला, एका ख़ेक्खा ती चिनर, तो डेब्बा ख़ेक्खा ती चिनर। नीम एन्ने हूँ बआ ओंगदर संगी बगारो, जेतना भी नम्है अशुभ जैसा का नलख मनी, यानी मतलब आस केच्चस केरस तो ईद, मतलब एन्देर मना हेलरकी रई, अशुभ जैसा नलख मना हेलरकी रई, होले अदिन नाम डेब्बा ख़ेक्खा करे दिम नन्दत। है मला? तो इसन 25 गो मुंजरा संगी बगारो, और इसन नम्है 25 गो मेन्ता रई, जे कि इबड़ात हूँ अकय सेब्बा सेब्बा रई और इबड़ात भी अन्नेम इम्पोर्टेंट रई। तो इबड़ा गही उतारा कम से कम चाड़े चाड़े नना रई संगी बगारो, इबड़ा भी एकदम सेब्बा सेब्बा मेन्ता रई, है मला? हुरमित प्रैक्टिस मना हेलरकी रई निम्है, हुरमित प्रैक्टिस। पहला नंबर नू रई, कुँड़ुख़ नू मेद लिंग एवंदा गोटंग मनी तेंगा। कुँड़ुख़ नू मेद यानी लिंग एवंदा गोटंग मनी। एंड़, मुन्द, नाख़, पंचे। कुँड़ुख़ नू मेद एवंदा गोटंग मनी संगी बगारो, होरमर कमेंट ना, एंड़, मुन्द, नाख़, पंचे। इबड़ा दिम तो प्रैक्टिस हिके संगी बगारो, जितना प्रैक्टिस ननोर मला, उतने मतलब अख़ोर एकदम कॉन्फिडेंटली। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, मुन्द, जे कि निम्है जमुर गही दौ उतारा बरआ लगी। एन्दरा एन्दरा मनी मेना लवा एक बार, मुक मेद, मेत मेद और आलो मेद। इदिम तीन गोटंग मनी, है मला, तीन गो मनी। अन्नेम दूसरा नंबर मेना लवा संगी बगारो, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। ऑप्शन रई, पंचे, सय, अख, सोय। दूसरा नंबर गही मेन्ता ही उतारा कमेंट ना संगी बगारो, कुँड़ुख़ नू उइजी पिंजका एवंदा गोटंग डाड़ा मनी। पंचे, सय, अख, सोय। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका एवंदा गोटंग मनी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी ही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, अख गोटंग मनी, यानी आठ गो मनी, है मला। इदी ही मानिम उतारा मनो, अख मनो कालो। जे निम्है जमुर गही एकदम मानिम दौ उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम तीसरा नंबर एरदत नाम, मुन्द नंबर एरदत, कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी तेंगा। कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। नाख़, पंचे, 100 मुन्द। कुँड़ुख़ नू गुनकी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी संगी बगरो तेंगा। कुँड़ुख़ नू गुनकी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। कुँड़ुख़ नू गुनकी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। एरलदन एन उतारा बरआ हेलरकी रई, नाख़, नाख़, नाख़ उतारा बरआ हेलरकी रई। ठीक रई संगी बगरो, एक बार गुनखी माने एन्दरा मेना हेलरकी रई अदिन कमेंट नना की तेंगा संगी बगरो, गुनखी गही हिन्दी एन्दरा मनी। है मला, गुनखी गही हिन्दी एन्दरा मनी संगी बगरो कमेंट नना तो। रट्टा खाली मल लौचकदर कि गुनखी मेंजा इच्छा माने नाख़ लवना चिना रई। कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा डाड़ा मनी, लेकिन गुनखीन हिन्दी नू एन्दर बअनर संगी बगरो कमेंट नना तो। कुँड़ुख़ नू गुनखी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी तेंगा संगी बगरो। अकय दव। हनी बअर कदस विशेषण, विशेषण अकय दव मानिम उतारा। तो गुनखी माने नम्है मनी काली विशेषण, और इदी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, तो इदी गही नाख़ गोटंग डाड़ा मनी संगी बगरो, चार गो डाड़ा मनी है मला। गुचारनिम नाम मुन्द एरदत। अकय दव जमोर नीम अख़आ हेलरकदर गुनखी माने एन्दरा मनी से, मानिम अकय दव लग्गिया अख़अर की। अकय दव, अकय दव जमोर की एकदम दव उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम गुचा नाम फिर नाम इसन चौथा नंबर मेन्ता एरदत। अकय दव विशेषण, विशेषण एकदम जमोर अख़आ हेलरकदर। अदिम तो एन बअर हेलरकदन, जितना संगी बगर रअदर मला होरमर बचउर रअदर है मला। मतलब होरमर गे JSSC CGL गही एग्जाम टूड़नम रई। अवड़र दिम रअदर और निम्है प्रैक्टिस भी एकदम अकय दव रई संगी बगरो। है मला, एन एरा हेलरकदन निम्है प्रैक्टिस एकदम अकय दव रई। चौथा नंबर नाम एरदत, नन्ना एवंदा किसिम गही मनी, तेंगा, नन्ना एवंदा किसिम गही मनी। ऑप्शन रई ओन्द, मुन्द, एंड़, नाख़। नन्ना एवंदा किसिम गही मनी। नन्ना एवंदा किसिम गही मनी संगी बगरो। ओन्द, मुन्द, एंड़, नाख़। अकय दव, अलमोन कुजूरस उतारा बरचकी रई दो किसिम गही और नन्ना मने मने किरिया। तो अकय दव एंग्है मेन्ना ती पहें तिंगे चिच्चस, मानिम अकय दव उतारा बरचा। एरा संगी बगरो, नन्ना मने नम्है मनी काली किरिया और ईद मनी काली एंड़ बरन गही मनी काली, है मला। इदी ही मानिम उतारा C मनो कालो, ईद मनी काली एंड़ बरन गही मनी काली, है मला। एंग्है मेन्ना ती पहले बाची तिंगे चिच्चस का नन्ना मने मनी काली किरिया। अकय दव रई, अन्नेम नाम पाँचवा नंबर गुचा एरदत अब संगी बगरो, C, जमोर ही एकदम दव उतारा मंजा केरा। अब फिर इसन एरा संगी बगरो, कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी। एरा संगी बगरो, नन्ना गुनखी अक्कुन मंजकी रई। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी संगी बगरो, कमेंट नना। ऑप्शन रई नाख़, मुन्द, पंचे, सय। नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। नाख़ बरआ लगी, मुन्द बरआ लगी। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी एवंदा डाड़ा मनी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, पाँचवा नंबर ही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, जे कि कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी एवंदा डाड़ा मनी, तो नाख़ गोटंग डाड़ा मनी, चार गो डाड़ा मनी। और नन्ना गुनखी मने एन्दरा मंजा केरा संगी बगरो, तेंगा नन्ना गुनखी मने एन्दरा मंजा केरा, इदिन कमेंट नना की तेंगा संगी बगरो, इदी हिन्दी एन्दरा मनो, अदिन कमेंट नना की तेंगा। अलमोन कुजूर A बआलदस, A मानिम उतारा रई, नन्ना गुनखी मने एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना। नन्ना गुनखी गही एन्देर डाड़ा मनो, मतलब नन्ना गुनखी एन्देरन बअना संगी बगरो, कमेंट नना। एका संगी बगर अक्कुन चले अके दव मानिम उतारा। एरा संगी बगरो, इबड़न बढ़िया से तिखड़ा तिखड़ा नमा गे अख़ना रई, मतलब ताकि कन्फ्यूजन मल मनो। अके दव जमुर की क्रिया विशेषण, क्रिया विशेषण बरआ हेलरकी रई। तो नाम अक्कुन भी ईरकत के मइय्याँ नन्ना मने मना हेलरकी रई क्रिया और गुनखी मने मना लगी विशेषण, यानी क्रिया विशेषण मनी काली है मला। इबड़न भी अख़ना रई एकदम रट्टा रटा के मल्ला नन्ना संगी बगरो, काहे कि अख़ोत तो आद नमा गे एका उल्लम फायदा अंड़सतो है मला। कुँड़ुख़ नू नन्ना गुनखी की एवंदा डाड़ा मनी तो ना गोटंग मनी, और नन्ना गुनखी माने मनी काली क्रिया विशेषण मनी काली संगी बगरो। अन्नेम छठा नंबर एरदत नाम गुचा क्रिया विशेषण अकय दव मानिम उतारा। नन्तउत गही एवंदा छाव मनी तेंगा संगी बगरो। नन्तउत गही एवंदा छाव मनी इदिन तेंगा पंचे, सोय, साय, अख। नन्तउत गही एवंदा छाव मनी तेंगा संगी बगरो। नन्तउत गही एवंदा छाव मनी तेंगा संगी बगरो। पंचे, सोय, साय, अख। छठा नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट ना। साय, साय बरआ लगी, C बरआ लगी, C भी बरआ हेलरकी है कदन। छठा के C। इया तो एकटिक कन्फ्यूजन मंजकर के एकर संगी बगरो। D हूँ बरआ हेलरकी है कदन। तो नन्तउत गही एवंदा छाव मनी संगी बगरो, तो नन्तउत गही छाव सोय गो मनी संगी बगरो, सोय गो मनी। और एन्देर बाचकादन नमा गे कुँड़ुख़ गिनती अख़ना एकदम चाड़ रई। एन्देरगे एरा ओन्द, एरा एकासे गिनती मनी एक बार एन बआ चेरकदन। ओन्द, एंड़, मून्द, नाख, पंचे, सोय, साय, अख, नाय, दोय। यानी सोय मने 6, साय मने 7, अख मने 8, नाय मने 9 और दोय मने 10। तो आदिम इसन एकटिन निमा गे कन्फ्यूजन नना चाहेर किरी कि नन्तउत गही एवंदा छाव मनी। तो नन्तउत गही इसन एन्देर बाचकादन, ओन्द, एंड़, मून्द, नाख, पंचे, सोय, साय, अख, नाय, दोय। तो छठा नंबर की नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो। और नन्तउत मने एन्दरा मने अदिन कमेंट ना संगी बगरो। नन्तउत मने एन्दरा मने अदिन कमेंट नना। और नन्तउत मने एन्दरा मनो तेंगा संगी बगरो। चले ठीक रई, अकय दव। नन्तउत गही एवंदा छाव मनो तेंगा, तो नन्तउत मने मनी काली कारक, और इसन एकटिन एंग्है करे भी अक्कुन मिस्टेक मना लगी संगी बगरो। नन्तउत गही एवंदा छाव मनो, तो इदे गही सात गो मनो संगी बगरो, सात गो यानी साय गो मनो है, मतलब इदे गही मानिम उतारा मनो कालो, साय मनो कालो, एन सोय, एनिम खुद कन्फ्यूजन मना लक्कन। नन्तउत गही एवंदा छाव मनो, तो साय गो मनो, सात गो मनो है मला। इदे गही मानिम उतारा सात मनो कालो, जो सोय मने मनी काली 6 और साय मने मनी काली 7। तो ई गिनती नम्है रई ओन्द, एंड़, मून्द, नाख, पंचे, सोय, साय, अख, नाय, दोय। ई बग्गे कम से कम याद ननके ले होके संगी बगरो, ताकि निमा गे अकय दव मनो कालो है मला। सातवाँ नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी। ऑप्शन रई नाख, मून्द, पंचे, अख। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी। नाख, मून्द, पंचे, अख। अकय दव। तो कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपे नू मनी, परिया मने मनी काली संगी बगरो काल, जे कि एंगा लगे होरमर अख़दर होते, इसीलिए कहीं उतारा एकदम मानिम बरआ लगे, इसीलिए इदिन मा मेंजकन। कुँड़ुख़ नू परिया एवंदा रूपेन मनी, तो ईद मनी काली मून्द रूपेन मनी काली, यानी परिया यानी काल, ईद मनी काली नम्है मून्द रूप नू मनी काली, यानी तीन प्रकार ही मनी काली। केरका परिया, राना परिया, बरना परिया, है मला। अन्नेम नाम एरदत आठवाँ नंबर, कुँड़ुख़ नू मुहावरन एन्देर बअनर, जे ई क्वेश्चन मंजा केरा संगी बगरो, और इदिनुम एन एन्देर नंजका रहचकन, टूड़चका रहचकन असन कॉपी नू, लेकिन फिर हुरमी क्वेश्चनन एन पढ़ा के, बचआ के ईरका रहचकन संगी बगरो, हुरमी क्वेश्चन जे अक्कुन मइय्याँ तक रहचा, मतलब अबड़न हुरमिन बचचका रहचकन, बस लग्गिया कि अरे ई सेट तो पूरा एकदम अइय्या ती व्याकरण ती मिलरआ हेलरकी रई, तो ई सेटन मतलब फोटो नतगर के ले ओन्द्रा। हन्ने फिर एन इदिन एन फोटो नतगर के अक्कुन एन फोटो ओन्द्र हन्ने नंजकन, काहे कि इते हुरमी द ऐसा रई जे सिलेबस ती मिलरआ लगिया। अदी चड्डे इदिन फोटो नतकन। एन्नेम एन दूसरा सेट भी एरदन संगी बगरो, अइय्या एकदद एकदद मतलब अक्कुन ता जेएसएससी सीजीएल गही हन्ने सिलेबस नू मिलरआ लगी मला, अदिनुम फोटो नतकदन। और एकदद मल मिलरआ लगी, एरा लगदन कि या आठ गो रई मेन्ता, आठ गो नू चार गो मिलरआ लगी, चार गो मल मिलरआ लगी। तो जुठो ले कन्फ्यूजन और टाइम पास नंजका की कोई फायदा मल्ला, इसीलिए चार गो एन हन्नी करे टूड़दन ले होतन कलम करे और उसके बाद आगे सेट नू नंदन। अदी चड्डे बअर करन संगी बगरो, इसन मतलब जे जे मेन्ता बरने वाला रई, अदिनुम एन नन्ता कि नीम और भी टूड़ोर बचोर, तो होले अकय दव मनो कालो और दव मनो कालो, निम्है प्रैक्टिस मनो कालो, है मला। अन्नेम गुचा नाम आगे एरदत। गुचा इसन एरा 19 नंबर एरा संगी बगरो। 19 नंबर नू रई, कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता चेटगर आलस स्वतंत्रता सेनानी ने रहचा, नामे तेंगा। कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता चेटगर आलस स्वतंत्रता सेनानी ने रहचस, नामे तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई बिरसा भगवान, तिलका मांझी और अल्बर्ट एक्कस, बुधु भगत। कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता चेटगर आलस स्वतंत्रता सेनानी ने रहचस, नामे तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई बिरसा मुंडा, मतलब बिरसा भगवान, और उसके बाद तिलका मांझी, अल्बर्ट एक्कस, बुधु भगतस। कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता चेटगर आलस स्वतंत्रता सेनानी ने रहचा। तो अल्बर्ट एक्का बअर कादस, अलमोन कुजूरस। और अंजोरा भी और कृष्णा उराँव D बअर कादस, बुधु भगतस। कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता चेटगर आलस स्वतंत्रता सेनानी ने रहचा संगी बगरो। नामे तेंगा। ऑप्शन रई बिरसा भगवान, तिलका मांझी, अल्बर्ट एक्कस, बुधु भगतस। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, है मला, ने रहचा तो बीर बुधु भगतस। साँप, साँप मल। अक्खर। चेटगर मने इदा जे इसन टूड़चका रई। क्वेश्चन निमा गे मल्लो समझ नू बरआ लगी। चेटगर मने इदा जे इदा ब्रैकेट नू भी नना की टूड़चका रई। अदी चलते एन मा बुझुआचकन, है मला। चेटगर मने मना काला लगी नीन बाचा, मतलब स्वतंत्र सेनानी, चेटगर मने एकदम लूरगर, होशियार, लूर बुद्धि, है मला। अबड़ारिन चेटगर आल बअनर। तो कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता चेटगर आलस स्वतंत्रता सेनानी ने रहचस। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो। अन्नेम नाम 20 नंबर गुचा एरदत, कुँड़ुख़र गरहा एन्देरन बअनर तेंगा। कुँड़ुख़र गरहा एन्देरन बअनर तेंगा संगी बगरो। पुजरारिन, नैगारिन, पंचारिन, जोखारिन। ओ सेनानी रहचा औंगे मल बुझुरस, है मला। हाँ, आद मतलब और ओन्टा ब्रैकेट नू ननर की, आर नमन और सेब्बा नना गे, और हेद्दे अंड़सतआ गे एन्ने टूड़चका रई, है मला। कोई बात मल्ला। अब ई मेन्ता दरो होले अब गनिम आराम से लौचोर मला। और उसे भी डाउट भेसे रई दिम इसन मला मेन्ता दिम। काहे कि बिरसा मुंडा ईस भी तो रहचस, तिलका मांझी ईस भी तो रहचस, अलबा टेक्का ईस भी तो रहचस, हैं? बुधु भगतस ईस भी तो रहचस, तो खाली ईसी गे नाम एन्देर गे बरचा, है मला। तो कोई बात मल, लेकिन अबरी अगले बार एन्ने रओ मला, तब नीम सही लौके चिके बुधु भगत, है मला। 20 नंबर एरा, कुँड़ुख़र गरहा एन्दरन बानर तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई पुजारारिन, नैगरिन, पंचारिन, जोंख़रिन। तो 20 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट नना। कुँड़ुख़र गरहा एन्दरन बानर। पुजरारिन, नैगरिन, पंचारिन, जोंख़ारिन। तो इदी मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। पूनम लकड़ा C नना लगी। नया क्वेश्चन लग्गिया सर ईद। अच्छा, कोई बात मा, इन्ना नया क्वेश्चन लग्गिया तो इन्ना तो निंग्है हूँ पच्चा क्वेश्चन मना कालो, टेंशन दूर रहना रई। तो कुँड़ुख़र गरहा एन्दरन बानर, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, है मला, पंचारिन बानर। नेकन बानर गरहा? पंचारिन बानर, है मला। ई सब मतलब तनी सुना एका तिखड़ा की तिंका रई मला, अदिया एरे होले तब पता चलरो कि कुँड़ुख़र गरहा एन्दरन बानर। तो इदन एन्दरन बानर, तो पंचारिन बानर। इदी मानिम उतारा मनो कालो C। अन्नेम एरा गे संगी बगरो, कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चन्दो नू मनी। कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चन्दो नू मनी। ऑप्शन रई फग्गु चन्दो, चैत चन्दो, कार्तिक चन्दो, भादो चन्दो। कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चन्दो नू मनी। कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चन्दो नू मनी। इदी तो उतारा इसन चिआ संगी बगरो कि स्क्रीन पूरा भरना गना चाहिए बग्गे। ई सब नू कमी मल मन्ना चाहिए मला। कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चन्दो नू मनी। पूरा स्पीड आंसर बनना चाहिए मला इदी गही। तो कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चन्दो नू मनी, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, चैत चन्दो नू मनी। एका चन्दो नू मनी? B मनो कालो, चैत चन्दो नू मनी। अउर एरा संगी बगरो, एन अक्कुन जता 2 दिन क्लास होचका रअदन, जे 2 दिन नू एन 100 गो मेन्ता नन्तचकन चिचका रअदन, है मला, जे अबड़ा हुरमी इम्पोर्टेंट मन्ने वाला रई। तो इबड़ा नीम एक बार मला चार बार एरके लोके और रट्टा लहके लोके। फिर एग्जाम एकासे मा उरखी तनी एन भी तो एरोन। तो अकय दव मानिम उतारा बरचा, कुँड़ुख़र गही राजी ख़द्दी एका चन्दो नू मनी, तो ईद चैत चन्दो नू मनी। चले 22 नंबर एरदन, गौरैया पूजा नू एन्दरन डाँड़े चीनर। गौरैया पूजा नू एन्दरन डाँड़े चीनर। ऑप्शन रई भेड़ा, एड़ा, किस, खेर। तो गौरैया पूजा नू एन्दरन डाँड़े चीनर संगी बगरो, ऑप्शन रई भेड़ा, एड़ा, किस, खेर। 22 नंबर की उतारा कमेंट ननके संगी बगरो। गौरैया पूजा नू एन्दरन डाँड़े चीनर। अक्कुन मल बुझुरआदर क्वेश्चन होले भी बाना रई, तेंगना रई, गौरैया पूजा नू एन्दरन डाँड़े चीनर यानी एन्दरन पिटनर, भेड़ा पिटनर, एड़ा पिटनर, खेर पिटनर, किस पिटनर। किस, किस मतलब नाम बआ सकदत कि बांडा, या तो हिंदी नू बआ सकदत कि सुअर। है मतलब मा बुझुरनर गुट्ठी होले एन एक बार तेंगा चालदन। गौरैया पूजा नू एन्दरन डाँड़े चीनर, ऑप्शन रई भेड़ा, एड़ा, किस, खेर। नमन कुजरस लोगो भी तैये चिच्चस, अब गने एका हूँ डाउट मना मा मना सकी, है मला। तो गौरैया पूजा नू एन्दरन डाँड़े चीनर, तो 22 नंबर की मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, गौरैया पूजा नू एन्दरन डाँड़े चीनर, तो इदिन चिअनर नम्है किस चिअनर संगी बगरो। इसीलिए एन मुरुख धरी समझा लकन कि किस माने सुअर मनी या तो बांडा मनी, है मला। काहे कि इदी गही उतारा दिम किस रई और अदी गही माने दिम मला अख़ोर होले फिर डाउट क्लियर एकासे मनो। तो अदी चलते एन इदिन बढ़िया से तेंगा लक्कन। तो गौरवी पूजा नू किस डाँड़े चिअनर। अन्नेम नाम एरदत 23 नंबर, एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली। तेंगा तो एन्दरा हिकी, एकदम मस्त, एकदम मेंजकी रई संगी बगरो बुझुवल। एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली, तेंगा तो एन्दरा हिकी। ऑप्शन रई सुई, मरचा, केड़ा, नोल। गौरैया पूजा 3 साल नू चाहे 5 साल नू एन्देर नन्नर जे किस गुट्ठी पोसनर मला, तो आ एड़पा के नामे करे चिअनर अक्कर। गेतरू हूँ बअनर। 23 गही D बरआ लगी, D, D बरआ हेलरकी। एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली, तेंगा तो एन्दरा हिकी। इदिन तो नम्है अज्जो अज्जी बगर हूँ नम्है करे मेना लगियर ढेरे पहिले, है मला। अक्कुन मल मेन्नर बा, आद अलग जुदम कत्था रई, मगर पहिले मेना लगियर। एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली, तेंगा तो एन्दरा हिकी। तो इदी गही माने उतारा मनो कालो संगी बगरो, इदा सामा बोआय, A नना हेलरका रअदस, मा सरना बोआय, A नना हेलरका रअदस। तो A मल मनो कालो, इदी गही माने उतारा मनो कालो संगी बगरो नोल। पहिले नम्है अज्जो अज्जी बगर हूँ इदिन मेना लगियर, है मला। एड़ा हीरकी रई जोड़ा मेना काली, तेंगा तो एन्दरा हिकी, हैं? तो इदी गही हनी मनो कालो, नोल मनो कालो माने उतारा। और केड़ा नू एन्दरा मनो कालो, ओन्टा मन्न नू, मतलब ओन्टा मन्न नू एन्दरा रई, ओन्टा हूँ कंक दिम मल्ला एन्दरा हिकी, तब मनो कालो केड़ा। अन्नेम गुचा आगे एरदत 24 नंबर, कुल नू चोट्टो बोंगना बई तुरा गही माने तेंगा। ईद भी एकदम मस्त मेन्ता रई संगी बगरो। कुल नू चोट्टो बोंगना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई कीड़ा लगना, कछनखरआ गे एल्सना, हुरमी कत्थन तेंगना, हिसिंगहा मन्ना। कुल नू चोट्टो बोंगना, इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो। जामोर कमेंट नना, एन्ने दव दव मेन्ता गही नीम उतारा मल चिओर, होले एकासे मजा बरो। कुल नू चोट्टो बोंगना बई तुरा गही माने तेंगा। कीड़ा लगना, कछनखरआ पोलना, हुरमी कत्थन तेंगना, हिसिंगहा मन्ना। कीड़ा लगना और A उतारा बरचकी रई एकदम। अकय दव मानिम उतारा रई संगी बगरो, कुल नू चोट्टो बोंगना बई तुरा गही माने मनो कालो, A मनो कालो कीड़ा लगना। है मला, कुल नू चोट्टो बोंगना इदी गही मानिम उतारा मनो कालो कीड़ा लगना। तो अकय दव संगी बगरो, निम्है जामोर गही एकदम दव उतारा बरचा। अन्नेम 25 नंबर एरा, इंजो बग्ग गही संगी बक तेंगा। इंजो बग्ग गही संगी बक तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई पोचना, पोखरा, मोखना, ककड़ो। तो इंजो बग्ग गही संगी बक एन्दरा मनो कालो संगी बगरो। इंजो बग्ग गही संगी बक एन्दरा मनो कालो तेंगा, पोचना, पोखरा, मोखना, ककड़ो। तो इंजो बग्ग गही संगी बक एन्दरा मनो कालो संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो। इंजो ककड़ो बरआ लगी एरा कदन, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो D, इदी गही मानिम उतारा मनो कालो इंजो बग्ग गही संगी बक ककड़ो, इंजो ककड़ो, है मला। तो एन्नेम एकदम अख़नर संगी बगरो, निम्है होरमर गही जामोर गही एकदम दव उतारा रई, अकय दव मानिम। और एरा इसन 26 नंबर एरा संगी बगरो, कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बअनर। एकदम मस्त क्वेश्चन मेंजके संगी बगरो, कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बअनर। एकदम इंटरेस्टिंग क्वेश्चन मेंजकी रई। हिंदी भोजपुरी अक्कुन रनिंग ननक बरआ हेलरकदस, फिर देर मंजस केरस। कोई बात मा, दव रई। कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बअनर, कनिया मूली, बिसु सेंदरा, घरबारी, जरजरी उल्ला। और ओन्टा इंटरेस्टिंग कत्था तेंगना चिदन संगी बगारो, इसन भी अक्कुन बेंजर एंग्है एड़पा की बगल नू दिम रई, जे कि निमा गे साउंड की आवाज मेंदरा लगी होते है मला। पूरा अक्कुन भी डंडी पाड़ा हेलरनर, और सरतियर, हनी लड़की बेंजा रई, तो आता तले बरात बरचर 3 बजे और परछाचर इसन 5 बजे परछा लगियर। एन इसन लाइव क्लास बरतना के चक्कर नू इस्ते कुना ओक्कर की ईरकन वगैरह हेद्दे काला गे मल बेड़ा ख़क्खरा उइया। C दी ही मानिम उतारा मनो कालो घरबरी। फिर 7वाँ नंबर रई, कुँड़ुख़र एन्दरन एन्देर डाड़ा ती डंटा कट्टनर? कमेंट ना। कोई उड़े। हमरा ची। हमरा चा? कलर बेंजा रई। कुँड़ुख़र एन्देर डाड़ा ती डंटा कट्टनर? ऑप्शन रई, टटखा डाड़ा ती, सेखुआ डाड़ा ती, करम डाड़ा ती और भेलवा डाड़ा ती। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगारो। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। कुँड़ुख़र एन्देर डाड़ा ती डंडा कट्टनर? टटखा डाड़ा ती, सेखुआ डाड़ा ती, करम डाड़ा ती और भेलवा डाड़ा ती। सेब्बा सेब्बा एका संगी बगर बचआलनर अबड़ा गे तो सेब्बा सेब्बा लग्गा लगी, लेकिन एका संगी बगर मल बचनर अबड़ा गे तो तनी ओत्था लग्गो कालो, है मला। अकय दव, निम्है जमोर गे एकदम दव उतारा बरचा संगी बगरो, खुसमारका लग्गी एन्ने खेवा दिम मला, निम्है मस्त तैयारी रई है मला। कुँड़ुख़र एन्देर डाड़ा ती डंटा कट्टनर, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो भेलवा डाड़ा ती। नितकी नितकी मेखा बरेसर। एन्देर बरचा कमेंट नू मल बुझुरा ओंकन। अच्छा, 28 नंबर एरा। पिंजका गही एवंदा डाड़ा मनी तेंगा। जे एक बार मैं 10 बार मेंजकर दन संगी बगरो, अब तेंगम चिआ। पिंजका गही एवंदा डाड़ा मनी तेंगा संगी बगरो। इबड़ा तो अब निमा गे लग्गो खिलौना, काहे कि एक बार मा नीम 100 बार बचका चिकर रअदर। नितकी नितकी ने मेखा बरी सर। ओ, ने मेखा बरी। ढेर बग्गे संगे रअनर मला। तो बेंजा बगल नुम रई तो होरमर निकिम चाल नन्ना, निकिम एन्देर मना लगी, निकिम एन्देर मना लगी तो गुचा तो एन्ने अन्ने मतलब गुतिया खंधा नुम बेंजा रई, लेकिन इसन JSSC CGL मतलब एंग्है भी तो संगे बगर गे भी एग्जाम रई, मतलब एंग्है भी तो रई। अन्ने सोचार के एन इसन 1 घंटम सही बेड़ा चिआ हेलरका रअदन है मला। तो अबड़र दिम कभी गुचा, कभी मंजा, कभी एन्देर मना लगी, एन्ने बार की बार बार बरआ चितारत रअनर। हिंदी भोजपुरी बार बार कौन बुलाने आ रहे हैं सर? अब आसिन हिंदी नू तेंगा गे लग्गो, कुँड़ुख़ नू गा तिंकम दिम चिकन। मतलब एंग्है एड़पा के बगल नू मतलब हिंदी बआ गे एंगा बग्गे बरआम मा बरी, काहे कि अब हिंदी बआम मा बअदन ने लग्गी मा के बआम बलदन। अरे ने और कन्फ्यूजन मनी काली। जैसे मेरा गुतिया खानदान में आज शादी है, तो शादी है तो आप लोग को सुनाई दे रहा होगा बाजा बजने के लिए, तो उधरे मतलब बार बार बुलाने मतलब आ रहा है दोस्त लोग कि चलने के लिए। चले, इदी ही मानिम उतारा मंजा केरा नम्है, पिंजका गही एवंदा डाड़ा मनी तेंगा, तो नाग गोटंग, पंचे गोटंग, सय गोटंग, सोय गोटंग। तो इदी ही नीम मानिम उतारा नंजका संगी बगारो, इदी ही नम्है पंचे गोटंग डाड़ा मनी, है मला, पाँच गो मनी। नम्है रई इन्ना ता लास्ट, है मला, जे जादे मल्ला, एवंदा गोटंग रई, छे गो रई संगी बगारो, छे गो नू नीम एवंदा सही नंदर एरा। कॉन्फिडेंस एरा निम्है। पहला नंबर एरा, एड़पा खोटरना बै तुरा गही एन्देर माने मनी तेंगा। सुषमा टुप्पो बाली कुँड़ुख़ नुम कछनखरआ सर, पता मला, एन बचतादन मला, असन भी एंग्है संगी बगर बानर, कि सर कुँड़ुख़ नू बचनखरदय मा होले ठीक लग्गे और हिंदी नू कछनखरदय मा केबना लेखा लग्गे और हड़काना लेखा लग्गे एन्ने बानर। ख़द्दर 10वाँ क्लास तक ख़द्दर हूँ एन्ने बानर। अबड़र गे भी कुँड़ुख़ नुम कछनखरना, एंग्है कछनखरना अबड़र गे दव लग्गी। बानर कि हिंदी में बोलते हैं ना सर, तो बड़े हेवी बोलते हैं। चले एड़पा खोटरना बै तुरा गही माने एन्देर मनी तेंगा, एड़पा कमना, जुदा मन्ना, ओन्टा मन्ना, सथारना। एकदम होरमर कमेंट नना संगी बगरो। इबड़ा हुरमी मेन्ता इम्पोर्टेंट जैसा रई, अधिक चड्डे मुन्दरका रअदन। तो एड़पा खोटरना बै तुर्रा ही माने एन्दरा मनो कालो, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, जेक निम्है जमोर ही एकदम दौ उतारा बरआ लगी, है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, जुदा मन्ना मनो कालो, है मला। जे निम्है एकदम जमोर ही दौ उतारा रई, एकदम अकय दौ लग्गी, खुसमारका लग्गी, होरमर ही एकदम सही उतारा बरई होले, है मला। अन्नेम नाम एरदत, दूसरा नंबर एरदत, केरका परिया एवंदा बरन गही मानी तेंगा। केरका परिया एवंदा बरन गही मानी। मला सरकारी मला अक्कुन प्राइवेट नू दिम रई। और एन धुमकुड़िया नू बचतादन, नम्है धुमकुड़िया रई अइय्या बचतादन, जैसे असन भी एन कुँड़ुख़ बचतादन, है मला। असन भी एन कुँड़ुख़ बचतादन, धुमकुड़िया नू। केरका परिया एवंदा बरन गही मानी तेंगा। तो ईद ऑप्शन रई नाख, मुन्द, पंचे, सय। जुदा मन्ना सूरज बार बार अक्कुन जता अइय्यम उतारा नन्ते रअदस, तीन चार बार नंजस चिच्चस। नाख, मुन्द, A बरआ हेलरकी रई। केरका परिया गही एवंदा डाड़ा मनी, केरका परिया गही एवंदा डाड़ा मनी संगी बगरो। तो दूसरा नंबर ही मानिम उतारा नना ढेरे बग्गे संगी बगर रअदर, तो ढेरे बग्गे उतारा बरना चाहिए। ओन्टे दुगो नू उतारा नू एकासे काम चलरो। और कमेंट नना संगी बगरो, निम्है कमेंट गही इंतजार नना हेलरकदन, असरा एरा लगदन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। हाँ, इदी गही मानिम उतारा मनो कालो। A मनो कालो संगी बगरो, नाख गोटंग मनी, है मला, एवंदा गोटंग मनी, नाख गोटंग मनी, केरका परिया गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, तो नाख गोटंग मनी, है मला। एवंदा बरन गही मनी, तो नाख गोटंग मनी। अन्नेम नीम एक बार और तेंगा चा, ओ इदिसन आगे मेंजकीम रई, इसीलिए मल मेना लगदन, है मला। चले इसन बरना परिया गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, तेंगा। बरना परिया गही एवंदा बरन मनी, तेंगा संगी बगरो। बरना परिया गही एवंदा बरन मनी संगी बगरो। बरना परिया गही एवंदा गोटंग डाड़ा मनी तेंगा संगी बगरो। इदिन एन अक्कुन मेन्ने वाला रहचकन कि बरना परिया गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, लेकिन इसन मेंजकी रई। हाँ मला, अदिन अख़ना रई बरना परिया यानी भविष्य काल। इदी गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, तो अक, ना, नाक, सोय, मुन्द। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। हाँ, परवीन उराँव बअदस बरना परिया गही मुन्द बरन। ईद मुन्द बरन गही दिम मनी संगी बगरो, तीन प्रकार गही मनी, है मला। एवंदा प्रकार गही मनी, तीन प्रकार गही मनी, मुन्द बरन गही मनी। और बाकी बाद केरका परिया गही भी नाक गोटंग डाड़ा मनी, है मला। अन्नेम नाम एरदत चौथा नंबर, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। तेंगा, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। अन्नेम तेंगा संगी बगरो। ये लग्गा लगी कंफ्यूजन रई। चौथा नंबर, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। 21 खंधा, 22 खंधा, 19 खंधा, 20 खंधा। जे कि एन बचतचका रअदन इदिन, है मला। तो कुँड़ुख़ एवंदा खंधा नू खट्टका रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो संगी बगरो, ईद 22 खंधा नू खट्टका रई, है मला। कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी एवंदा खंधा नू खट्टका रई, तो ईद 22 खंधा नू खट्टका रई। फिर एरा इसन आगे संगी बगरो, बग्गे हेड़ेम जेड़ेम मना ख़ने इल्चका मनी, ई टीप एन्देर गही ख़ीरी रई? ई टीप नू एन्देर गही ख़ीरी रई संगी बगरो, एरा एक बार मेना लेवा, एकटी खंडरा केरकी रई। बग्गे हेड़ेम जेड़ेम मना ख़ने इल्चका मनी, ई टीप एन्देर गही ख़ीरी रई? ई टीप नू एन्देर गही ख़ीरी रई? पेच्चा पोसऊ पचगिस, सस्ती बेरी थीर मना नला, चन्दो अरा बीड़ी गही ख़ीरी, एक खटऊर गही कुल खाई। B बरआ लगी एरा कदम। बग्गे हेड़ेम जेड़ेम मना ख़ने इल्चका मनी, ई टीप एन्देर गही रई? बग्गे हेड़ेम जेड़ेम मना ख़ने इल्चका मनी, ई टीप एन्देर गही रई? तो बग्गे हेड़ेम जेड़ेम मना ख़ने इल्चका मनी, ई टीप नू एन्देर गही ख़ीरी रई, एन्ने टूड़चका रई इसन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, हिन्दी भोजपुरी चन्दो बीड़ी बअर कादस। तो मानिम उतारा मनो कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, चन्दो अरा बीड़ी गही ख़ीरी रई, है मला। अलमोन कुजूर इदिन बलदन बअर कादस, लेकिन ईद इम्पोर्टेंट रई संगी बगरो, ईद बग्गे मेना ओंगी एन घोखअर करदन। का बग्गे हेड़ेम जेड़ेम मना इल्चका मनी, ई टीप नू एन्देर गही ख़ीरी टूड़चका रई, तो ईद चन्दो अरा बीड़ी गही ख़ीरी टूड़चका रई संगी बगरो, इदिन अक्कुन मेद्दोन उइके लेहोके, याद ननके लेहोके, है मला। अन्नेम गुचा नाम एरदत और लास्ट इन्ना ता मेन्ता संगी बगरो, चिहुट रआ ख़ने खिलपाय ती बछरआ, ई टीप नू एन्देर गही ख़ीरी तिंका रई? चिहुट रआ ख़ने खिलपाय ती बछरआ, ई टीप नू एन्देर गही ख़ीरी तिंका रई? आल पेटू लकड़ा दरा कुक्कोस, पेच्चा पोसऊ पचगिस, चोट्टो अरा कुक्कोय गही बेंजा, और मनखा खापू कुक्कोस अरा लकड़ा। सक ख़ीरी तिंका रअदन, तिंका रई सक ख़ीरी। नीम यूट्यूब नू काला काला सर्च ला, ने ढेरे बग्गे ख़ीरी बरताचकन चिचका रअदन। यूट्यूब नू काला की सर्च ला, या तो एंग्है नू भी ढेरे बग्गे ईद सक ख़ीरी, या तो पचगी परिया, ईद एन्देर रई, ईद नमा गे बीए नू बचना मनी। तो एन बीए वाला जे प्लेलिस्ट कमचका रअदन मा, अइय्या निमा गे इबड़ा ख़ीरी धकरओ कालो। अबड़न काला काला नीम एरा सकदर। अयंग जिया, इदिग बिरी, सक ख़ीरी, पचगी परिया रई, कुक्कोय बरात रई, ढेरे बग्गे गही नन्ताचकन चिचका रअदन। तो ई छठा नंबर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, चिहुट रआ ख़ने खिलपाय ती बछरआ, ई टीप नू एन्देर गही ख़ीरी टूड़का रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, आल पेटू लकड़ा दरा कुक्कोस। लॉटरी ख़ीरी मनो कालो, है मला, इदिन एन तेंगोन दिम चिओन, इदी गही टेंशन मल्ला होना। है मला, लॉटरी ख़ीरी नन्तोन चिओन, टेंशन मल्ला होना। मनो कालो ईद। तो इन्ना ता मेन्ता इसानुम मुंजरा संगी बगरो, और टोटल मेन्ता 50 गो रहचा, और 50 गो हुरमी इम्पोर्टेंट रहचा। अब नेका गेम एन्दराम डाउट रई या एन्दराम मेन्ना रई, होले कमेंट नना की मेना सकदर संगी बगरो। 5 मिनट टाइम चिअदन। और वैसे एंग्है एड़पा के बगल नू बेंजा रई, त अक्कुन काना रई, कुद्दना रई। हाँ, मनो कालो, अबड़ा दू मनो कालो। अक्कुन एन्दराम डाउट रई, मेना होले तेंगा संगी बगरो। सुषमा बआ लगी धइन बअदन। मानिम दव लग्गिया सर, अलमोन कुजूर, सक ख़ीरी गही लिंक चिके दा। अरुण कुजूर बआलदस सरस गे नाला तुक्का लगी होतंग, जैसी बात रई, मगर एन्देर ननोय, नाला गा तुक्की मगर नम्है गाँव देहात गही पद्दा खोप्पा गही हन्नी रई मला से ढांचर से बड़ी खराब रई। होरमर तनी तनी टॉनिक लॉस करनर और अबड़र नलना डेगनर से नमा गे शौक भी लग्गी तो चुपचाप इजा की एरक पड़ारी। काहे कि नम मल ओन्दत तो नम तो ज्यादा हीरो मल मा बना सकदत। नीन हूँ बिड़ना टूड़े सर। इन्नु कमेंट बरआ हेलरकी रई, एन उसे भरचका रहचकन मगर एंगा मल टूड़ा तुक्की है मला। दव लग्गिया सर बअदर, दइन बखदन, हाँ मानिम सर, सच में ई सब टॉपिक नू भी, ई सब बकवास बकवास टॉपिक रई मला, इजा भी एन वीडियो कमओन, है मला, जे अइय्या नाम एन्देर ननोत, लाइव चैट ननोत, मतलब एका उल्लम ओ हन्नी, मतलब मेन हन्नी नम्है रओ कि साउंड एकासे असना बंद मनो, ईद मन्ना चाहिए का मल मन्ना चाहिए, एन्ने थंबनेल रओ, और ये चर्चा एकदम मुरुख धरी नाम ननोत एका उल्लम। सर, एन्नेम दव लग्गिया सर, ओ मानिम दव लग्गिया बआलदस, धइन बखदन, और एन्नेम बिंदास तैयारी नन्ते रअनर संगी बगरो, और एन तेंगा चाहर कदन कि 2 दिन नन्ताचकन और 100 गो मेन्ता मंजकी रई, ई 100 गो मेन्ता नेम एकदम दो तीन बार एरके संगी बगरो, ताकि एन्देर मनो क्वेश्चन नम्है एका तरा हूँ मल बोंगो, है मला। इबड़ात पुथी ते बअर की रई तो इसे तो एन नन्ताचका दन से ओन्टा पुथी ते एन मल बिद्दका रअदन, ओन्टे कला पुथी ते एन मल बिद्दका रअदन, कम से कम तीन चार गो पुथी की समरी रई, जे अदिन एन मिक्सिंग एरा एरा बेद्दन अइय्या हनी नन्दन, है मला। तो उसे ओन्टा और पुथी रई जे बहुत दव पुथी रई एन बओन, जोहे भक्तस गही पुथी रई, जे अक्कुन एन अदिन फोटो नतगर की खाली मइता कभरन, एन हन्निन तैया चाहर कदन, है मला। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल रई, व्हाट्सएप ग्रुप भी नम्है चल रई और टेलीग्राम ग्रुप भी चल रई, अइय्या एन डला चाहर कदन। व्हाट्सएप ग्रुप सर एकासे बता दे, एस्ते बता दे संगी बगर, सारा पूरा कोर्स कब तक मनो कालो? मनो कालो अक्कुन तो बेड़ा रई, अक्कुन तो टाइम भी मल्ला, मतलब उरखका। हाँ, तो अक्कुन जैसे ओन्टा पुथी रई, आद होरमर के लिए इम्पोर्टेंट मनो कालो। सो, आ हनी कुँड़ुख़ पुथी रई, अदिन एन अक्कुन फोटो नतगर की टेलीग्राम ग्रुप नू डालोन चिओन, है मला। जे टेलीग्राम ग्रुप की नामे रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, एन्ने सर्च लोर होले टेलीग्राम ग्रुप मनो कालो, चिल बरओर अइय्या ज्वाइन मनके कालके। और फिर उसके बाद आज तक ना व्हाट्सएप ग्रुप भी नम्है चल रई, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने करके दिम अइय्या भी ज्वाइन मनके कालके, ताकि एन्दराम एन्दराम इम्पोर्टेंट PDF रओ अदिन तैते रओन अइय्या, है मला। अइय्या लिंक शेयर एन ननोन चिओन, अच्छा इन्ना शेयर नन्ना चिदन, व्हाट्सएप ग्रुप की लिंक भी शेयर नन्ना चिदन, ताकि नीम टेलीग्राम ते व्हाट्सएप ग्रुप नू चइल बरओ। और टेलीग्राम व्हाट्सएप ग्रुप खाली एन्ने मल्ला कमचका, अइय्या नीम पूरा डिस्कशन नना चितारआ संगी बगरो, अन्ने नू बढ़िया मनो कालो। मतलब एक दूसरे के एन्ने मा जोड़रआ सकदर, लेकिन इदी ही माध्यम करे एक दूसरे के नेका गे एन्दराम क्वेश्चन मेन्ना रई, तो अइय्या मेना नीकिम रिप्लाई चिओर नेखनर अबड़र, एन्ने नना नना नन्ते रअना रई, है मला। टेलीग्राम ग्रुप ते ओथरके लोके अइते ख़क्खरो कालो, है मला। व्हाट्सएप ग्रुप ते भी ख़क्खरो कालो। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव उल्ला और एरोन नेला वीडियो चिआ ओंगोन कि मा एंगा तो डाउट रई, तो नेला इंतजार अमके नना और अगर मन्ना रओ होले एन नू तेंगोन चिओन। ठीक अन्ती इन्ना जामोरिन दव उल्ला ढेर बग्गे अकय दव सर धइन बखदन। दव उल्ला होरमर संगी बगारिन, होरमर बढ़िया से तैयारी नन्ते।